अभी ले कैले बियाह न छड़ी कवन मजबूरी हो। आगे अभी ले कैले बियाह न छड़ी कवन मजबूरी हो। आगे उमरा हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमरा हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। कौन गेलै मम्मी के तना छोड़ी जे तोरा घूरी हो। आगे बन गेलै मम्मी के तना छोड़ी जे तोरा घूरी हो। उमरा हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमरा हो गेलो 17 छौड़ी भतारा एगो जरूरी हो। कहिया हो तो झूठ नीरा उठ तोर पूरी हो। कहिया हो तो झूठ नीरा उठ तोहर पूरी हो। उमरा हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमरा हो गेलो 17 छौड़ी भतारा एगो जरूरी हो। आगे मरद बनैले आशीष नंदन के बोले ने मंजूरी हो। आगे मरद बनैले आशीष चिंटू के बोले ने मंजूरी हो। उमरा हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। उमरा हो गेलो 17 एगो भतारा तोरा जरूरी हो। आगे अभी ले कैले बियाह न छड़ी कवन मजबूरी हो। आगे